दाऊद मीकल से शादी कैलन। उनकरा से शादी कैला के बाद अगर एकरा बारे में औरी गौर से देखल जाता, दाऊद एकरा कारण से बिल्कुल आनंद और शांति में ना रहले। मीकल के कारण साउल दाऊद के ससुर बनले। मीकल के कारण ही दाऊद साउल के दामाद बनले, यानी ससुर बनले, और दाऊद दामाद बनले, यानी औरत आ गई, दाऊद पति बन गईले। संबंध तो बन गई है, बाकी तीनों के दिल आपस में ना मिलल रहे। पिता के दिल में का बाटे ई मीकल ना समझली, और दाऊद के दिल में का बाटे इहो भी मीकल ना समझली। अध्याय 19 वचन 10 पहला सामुएल से। साउल सोचले कि दाऊद के ऐसन भाला मारी कि जमीन में धस जा, बाकी दाऊद साउल से ऐसन हट गेलन कि भाला जमीन में ही धस गईल, और दाऊद भगले और वो रात के बच गईले। दाऊद के रहे दामाद रहले, और यहाँ साउल का सोचले कि वो अपने ही दामाद के यहाँ मार दी हैं और बेटी विधवा हो जाई हैं, एकर चिंता ना रहे। ई कितना बुरा मार्ग बा। साउल के अपन बेटी पति के खो दिहन और विधवा हो जाई हैं, बाकी यह बात के उनके कौनो चिंता ना रहे। तब साउल दाऊद के घर में दूत भेजले कि उनके घात में रहोस और सवेरे उ लोग उनके मार देस। तब दाऊद के औरत मीकल उनसे कहली, यदि तू ए रात के अपन प्राण ना बचैब तो सवेरे मार दिहल जैब। तब मीकल दाऊद के खिड़की से उतार दिहली और उ भाग के बच गईलन। 13 पद। तब मीकल अपना गृह देवता के लेके चरपाई पर लिटौली और बकरी के रोआ के तकिया सिरहाने रख के कपड़ा उड़ा दिहली। ई का ह? गृह देवता। मीकल तो आत्मिक स्त्री ना रहली। जरा ध्यान से सुनी जा। विश्वासी के विश्वासी से ही शादी करे के चाही। दाऊद के जीवन में बहुत बड़ दुर्घटना घटल। जब साउल उनसे कहले कि बेटी के शादी उनकरा से कर दे, दाऊद ई ना कहलन कि हमरा में कोनो योग्यता नहीं खे। ऊ वहाँ पर अपन खाली नम्रता देखौले। बाकी ओकरा बाद साउल के बात के मान के ऊ मीकल से शादी कैले। बाकी मीकल अपना साथे गृह देवता लेके अइली। घर में पूजे वाला देवता, घर में पूजे वाला, यानी वो गृह देवता के पूजा करे लगली। ऐसे ही उ गृह देवता के अपना चरपाई पे रखली और ओकरा के ढांक दिहली। और जब साउल जौना सिपाही लोग के भेजले रहले और उ देखले तो का सोचले? उ सोचले कि दाऊद ए समय सुतल बाणे। 13 पद। तब मीकल गृह देवता के लेके चरपाई पर लिटा दिहली और बकरी के रोआ के तकिया उनकरा सिरहाने रख के ओकरा के कपड़ा उड़ा दिहली, यानी दाऊद वहां से भाग गई रहले। तब साउल दूतन के भेजलन कि दाऊद के देखा जा, तो उ कहली कि बीमार बाणे, और कहले कि उनके चरपाई सहित उठा के ले आवा जा ताकि हम मार डाली। जब दूत भीतर गईले तो का देखले कि चरपाई पर गृह देवता पड़ल बाणे और सिरहाने पर बकरी के रोआ के तकिया बाटे। तब साउल मीकल से कहलन, तू काहे धोखा दिहलू ह? तू काहे हमरा शत्रु के जाय दिहलू ह? मीकल कहली, उ हमसे कहलन हम तोहके मार डालब। उ लोग जाके दाऊद के पकड़े के कोशिश कैले, बाकी उ आके बतौले कि दाऊद भाग गईले। दाऊद तो बस वहां से अपन प्राण लेके भाग गईल रहले। और फिर ओकरा बाद में दाऊद अपन जान बचावे खातिर कहाँ कहाँ भागत रहले। दाऊद के जीवन में जब से मीकल आईली, मीकल तो कोनो आत्मिक औरत ना रहली। हमार भाई और बहन लोग, यदि राउर शादी अब तक ना भइल ह, यदि तोहके बियाह करे के बताई जरूरी बा, तो आत्मिक औरत या आत्मिक आदमी से बियाह करे के कोशिश कर। उ कहेलन हमनी के जात में या हमनी के कुल अलग बा, हमनी के रीति रिवाज अलग बा, हमनी के व्यवहार अलग बा। यदि चाहत हैं कि अपना कुल में शादी होके तो ध्यान दें। अच्छा होई कि रउआ अपना ही कुल के विश्वासी से शादी करी, और जरूरी बा कि रउआ विश्वासी से शादी करी और अविश्वासी से शादी के नरक का जीवन बना के मत जी। दाऊद के जीवन में जब मीकल आईली तो उनकरा जीवन में अशांति आ गई। उहे अशांति और असमाधान के कारण बनल। दाऊद तो अपन जान बचावे खातिर वहां अपन मीकल के पास से दूर भाग जात हमें। बाकी ओकरा बाद मीकल के साथ का भइल का जानत हई? उनकर दूसर शादी कर दिहल गईल।
मिकल के दूसर शादी कर दिहल गईल। फिर ओकरा बाद का भइल, साउल मर गईले और दाऊद राजा बन गईले, सिंहासन पर विराजमान भइले। बाकी दाऊद जेकरा से ब्याह कैले रहलन उनकर पहली पत्नी मिकल कहवा रहली। उनकरा के खोजे खातिर प्रयास कैले तब पता चलल कि बाइबिल में एगो जगह बा जहाँ उ कहले, अरे जौना औरत से हम शादी कैले रहली, जौना औरत से हम शादी कैले रहली वो औरत मिकल से हम कोनो तरह से खोज के उनके वापस लेके आवल चाहत हई। फिर जब वो राजा बनले उनके कोनो तरह के तकलीफ ना रहे। उनके औरत मिकल जौन एगो सही औरत ना रहली, फिर भी उनके वो अपना घर में लेके आवत हमें। फिर का भइल हमनी का देखल जाई। सामुएल की किताब में, दूसरा सामुएल में अध्याय 6 हमनी के ध्यान से पढ़े के त परमेश्वर के वाचा के संदूक जौना में परमेश्वर के 10 गो हुकुम रखल रहे। परमेश्वर के वाचा के संदूक जवन उनकरा उपस्थिति के देखावेला, जवन महापवित्र स्थान में रखल जात रहे, जौना पर दया के आसन रहे। दाऊद जब राजा बनले उनकरा पास, उनकरा राज्य में, उनकरा शहर में परमेश्वर का उपस्थिति हमारा राज्य में होके के चाहिए। यही से वो वाचा के संदूक लेके आवत रहलन और वो बहुत आनंदित हो गईले। वो इतना आनंदित भइले कि कोनो बात के परवाह ना कैले। वो ई सोचे लगलन कि वाचा के संदूक कहाँ कहाँ गईल, कहाँ कहाँ ई वाचा के संदूक रहल। अब परमेश्वर की उपस्थिति हमारा देश में आ गईल, अब परमेश्वर की उपस्थिति हमनी के बीच में रही, इहे दाऊद राजा कहले। और फिर याजक जब वो वाचा के संदूक लेके आवत रहलन, जानत हई वो का कले, दाऊद नचले, वो आनंद से चिल्लात जात रहलन। और कई लोग अनोखा बात करेलन, जैसे लोग कहेलन कि जब हम परमेश्वर के आत्मा से भर जाइब तो हम परमेश्वर के भवन में नाचब। का हमनी के परमेश्वर के भवन में ही नाचे के बा? जब परमेश्वर के आत्मा आवेला तो का हमनी के खाली भवन में आनंद मनावे के चाही? जब हम परमेश्वर के आत्मा से भर जाली जा तक ताली गीत गावत समय बजावे के चाही? बिल्कुल नहीं। हमहन के आत्मा से भर के रहे के चाही। एकर मतलब का होखेला? हर समय हमनी के पवित्र आत्मा से भर जाए के चाही और उनकरा मार्गदर्शन में चले के चाही। बाकी विचित्र बात ई बाटे कि जब हमहन गीत गाइला जा वही समय हमहन अभ्यास करे ली जा और परमेश्वर की उपस्थिति के महसूस करे ली जा। बाकी ई बात सही ना हो। यदि रउआ परमेश्वर की आत्मा से भर गईल बानी तो खाना बनावत समय परमेश्वर के स्तुति कर सकीला। घर में स्तुति करे के चाही, बेडरूम में स्तुति करे के चाही, बस स्टैंड में स्तुति करे के बा, ट्रेन में भी, MMTS में भी, मेट्रो रेल में भी रउआ के स्तुति करे के बा। खाली 10 मिनट खातिर या 15 मिनट खातिर चिल्लाएल इहे काफी ना हवे। काल एगो हमार सहभागी जवन पेंटिकोस्टल बात पे विश्वास करेलन उ हमरा से बात करत रहले। उ कहत रहलन कि अगर परमेश्वर के आत्मा आई तो 6 एकड़ के जमीन भी कम पड़ी। का एकर अर्थ समझतनी? जब परमेश्वर के आत्मा आवेला तो 6 एकड़ का जमीन कम पड़ेला। वो इतना चिल्लालन, वो बतावत रहले। दाऊद की जैसे हमके चिल्लाएल पसंद ह। जानतनी हम कहाँ चिल्लात रहली पता बा? हम रोड पर चिल्लात रहली, खाली प्रभु के भवन में नहीं। दाऊद के हिम्मत देखी। वाचा के संदूक ले जात समय लोगन के सामने आनंद से, पूरा रास्ता में आनंद से चिल्लात जात रहले। पब्लिक में बाइबिल लेके चले खातिर लोगन के हिम्मत ना होला। बस स्टैंड में खड़ा बने तो प्लास्टिक में बाइबिल के मोड़ के 10 फेटा रखले बने। परमेश्वर के भवन में आपका नाम दूसर होला, जहाँ काम करीला वहाँ नाम आपका दूसर होला। और कहेलन आत्मा से भरल बनी, का मतलब बा एकर? बाकी दाऊद ओह दिन पूरा भरल बाजार में परमेश्वर खातिर बड़ा आनंद से ही नाचत उनकर स्तुति कैले और उ मगन रहले। और उ जब नाचत जात रहलन तो बाइबिल का कहेला? वाचा के संदूक लेके दाऊद जब लौट के वापस आवत रहले। देखी पद 20, जरा यहाँ ध्यान से देखी वचन 20 और 21। दाऊद जब सब लोगन के विदा कैलन और अपना घर में लौटत रहलन तब वहाँ का भइल? दाऊद जब वापस आवत रहलन त का उ बहुत शराब पियले रहलन? ऐसन लिखल बा? का लिखल बा बाइबल में? का लिखल बा? दाऊद जब अपना घराना के आशीर्वाद देवे खातिर लौट के आवत रहले, पति लोग
रउआ काहे खाती आविला? खाली झगड़ा करे आवेली? का औरत के मारे खाती आवत हई? ए खातिर जातनी कि घर के पूरा नरक बना दें। जब कई बार बच्चा लोग बाहर आके देखलन कि पिताजी आवत हमें, मम्मी ऊ आवत हमें ई का हवे? ऊ आवत हवन के राक्षस आवत आटे, बुरा आदमी आवत हवे। बाप के आवत देख के बच्चा घबरा जालन, मम्मी पापा मरी हैं। बाप के आवत देख के बच्चा डेरा जालन। पति के आवत देख के औरत डेरा जाले। काहे कि घर में आवत समय राक्षस जैसे व्यवहार करेलन। घर अइला के बाद जैसन मर्जी होखेला बात करेलन। घर में आवत ही घर के सगरी सामान इधर उधर कर देलन। घर में घुसला के बाद घर में कोनो शांति ही ना रहेला, सबके रोवा देलन। ऊ औरत के रोवा देलन। घर में जाए वाला, हे आदमी लोग, का तू अपना पत्नी के रोवावे जात हव? देखी दाऊद के बारे में कितना अच्छा बतावल बा। मीकल के ऊ अपना घर में लेके आवत हवन। मीकल जहाँ रहत रहली ऊ उनकरा के जाके लियलन और रानी बना लिहलन। तब ऊ फिर से मीकल के रानी बने खातिर के सौभाग्य देहलन। अब दाऊद फिर लौट के उहाँ आवत हमें। यहाँ बहुते ही सुंदर रीति से लिखल गईल बाटे। जब आदमी घर में आवेलन तो निश्चय ऊ घर में शांति लियावे खातिर आवे। ऊ तो घर में शांति लियावे खातिर आवे पावे। ऊ घर में शांति और समाधान लियावे खातिर आवे पावे। परमेश्वर की उपस्थिति लेके आवे। रौरी साथे आशीष आवे के चाही। वहाँ सगरी लोग के आशीष पावे के चाही। ऐसा ना होखे के चाही कि ऊ लोग ई कहस कि घर में ना आइतन तो बहुत अच्छा होई। दाऊद तो सच में एगो अच्छा आदमी रहले। और ऊ जब घर में अलन तो उनकर पत्नी मीकल रहली। तो देखे कि ऊ का कहली, पढ़ल जाई। तब दाऊद अपना घराना के आशीर्वाद देवे खातिर लौटले। और साउल के बेटी मीकल का कहेलन यहाँ पर? हेलो दोस्त, का कहलन बताई? जरा जोर से पढ़ी। साउल के बेटी मीकल। ई ना कहल गई कि दाऊद के पत्नी मीकल। का कहल जाला? साउल के बेटी मीकल। ऊ तो बुद्धि में बाप के जैसे ही रहली। उनकर बाप जैसन व्यवहार करत रहलन, ऊ ठीक वैसने ही। जलन रखे वाली बुद्धि, बदला लेबे वाली बुद्धि, संदेह करे वाला बुद्धि, अपमान के बुद्धि, सामने वाला के ना समझे वाली बुद्धि, अगर केहू आगे बढ़ता आशीष पावता ना देखे वाली बुद्धि। मीकल तो साउल के बेटी कहैली, बाकी दाऊद के पत्नी के रूप में ना कहैली। साउल के बेटी मीकल दाऊद के देख के ऊ आगे बढ़तड़ी। ऊ उनकरा पास में जात हई और ऊ का करत हई? ऊ उनके प्यार से भी ना देखेली। ऊ उनके एक गिलास पानी भी ना देली। पति के घर में लौटला के बाद भी ऊ प्यार से उनकर स्वागत ना करेली। एगो बात बताई, एगो पुलिस ऑफिसर रहले। रोज दिन भर ऊ काम करत रहले और रात में जब 10 या 10:30 या 11 बजे लौटे और जब भी देर से ऊ वापस घर आवत रहले तो पत्नी प्यार से पूछे, का जी रउआ बाहर से खा के आइल बानी न? ई का बात बा? रउआ नहा ले, हम खाना परोसत हई। नाही रउआ बाहर से खा के आइल बानी न? हम बाहर से खाना कैसे खा के आई? 11 साढ़े 11 हो गइल बा। हम ड्यूटी करके आवत हई। यदि बाहर से खाना खा के अइतीन तो और भी देरी हो जाई। रउआ बाहर से खा के आइल होखब, बर्तन धो दिहली। अद्भुत पत्नी बाड़ी। वो आदमी आज हमनी के बीच में नइखन। चल गलन बेचारा। ऊ तो चल गइल बाणे। ऐसन औरत बाणी जवन खाली झगड़ा करेली। ऊ खाली झगड़ा करत रहेली। पति काम करके घर में लौट के आवेलन तो घर में नरक जैसे लागेला। देखी का लिखल बा। मीकल दाऊद से मिले खातिर निकलली। जैसे कोनो निकम्मा अपन तन उघरले रहेला, ठीक वैसने ऊ व्यवहार करत हमें। ऊ केकरा से बात करत रहली? दाऊद से बात करत रहली। दाऊद के रहले? यहोवा के मन के जैसे व्यक्ति। दाऊद के रहले? महाराजा रहले। दाऊद के रहले? दाऊद तो सब कर प्यार बटोर के रहे वाला आदमी रहले। सचमुच में बड़ा अद्भुत व्यक्ति रहले। ऐसन अद्भुत व्यक्ति के मीकल का कहली जानत हई? निकम्मा आदमी जवन नाचत हमन। निकम्मा आदमी ई भोजपुरी में बाटे। इंग्लिश में का बा बताई जा? बेस्ट फेलो।
जरा देखी जा दाऊद के पत्नी दाऊद के बारे में का कहत हई। दाऊद तो निकम्मा व्यक्ति बाड़े, तू तो निकम्मा व्यक्ति बाड़। हलो मिकल, तोहार जिंदगी का बाटे। ऊ तो कतहीं पड़ल रहली। दाऊद उनकरा पर दया करके उनके लिए अइलन और रानी बनौलन। उनकरा में से पिता के बुद्धि ना गईल, घमंड ना गईल। घर में जब पति लौट के अइलन तो उनकर आदर कैला के बजाय, उनकर सम्मान कैला के बजाय कि आदमी कितना विश्वास योग्य बा, ऊ परमेश्वर से उनकरा वाचा के संदूक से कितना प्यार करेलन। एगो राजा भइला के बाद भी वो अपना आप के कितना नम्र कैलन। वो सबसे मिलजुल के रहेलन, सबकरा साथे एक संगे मिल के रहेलन। इस सच में कैसे हो सकेला हमार पति ऐसन बाड़े, ई कितना आशीष के बात बा। मिकल दाऊद के खाली अपमान कैली, वो उनकर मजाक उड़ावतड़ी। जैसन बात करे के चाहे वो ऐसन नहीं करत। कितना दुर्भाग्य बा। का हमनी के बीच में ऐसन केहू बाटे? केहू हमनी के बीच में ऐसन बहिन बा? पति सवेरे से काम पर चल जालन। जब वो काम पर जालन तो उनकरा खातिर समय पर खाना ना तैयार होला, टिफिन ना तैयार होला, खाना ना मिलेला। पति तो जल्दीबाजी में घर से बाहर निकल जालन। कहेली खाना तैयार नइखे, टाइम लागी। काहे देरी होत बाटे? कहेली हम देरी से उठली हाँ। तो पहले काहे न उठलू ह? का शादी यही खातिर कैलू? वो उल्टा सीधा बोले लागेली। पति कहलन खाना ना मिली तो चली, कम से कम जेवन बनौले बड़ू उहे दे द, हम तो खाने नहीं बनौले। तो अब अहीं तक का करत रहलू? तू इतना जोर से मत बोल। बस ऐसा ही। और ऊ पति जवन बाणे बिना कोनो नाश्ता कैले, बिना खैले ही बहुत क्रोध में आ जालन। ऊ गुस्सा में ही अपन बाइक या कार चलावेलन और ऊ गुस्सा में ही, ऊ क्रोध में ही गाड़ी चलावेलन। ए तरह से सर्वे कइल गइल बा, जांचल गइल बा, मूल्यांकन कइल गइल बा। जवन आज दुर्घटना होता 60 से 70%। जब पति अपना घर से निकलेलन, जब पत्नी ऐसन व्यवहार करेली तो उनकर शांति चल जाला, ऊ गुस्सा में आ जालन। और ए तरह से गुस्सा में आके ऊ ऐसने व्यवहार करत जालन। घर के ऐसा नरक जैसे व्यवहार से जब वो घर से, कार से या बाइक से निकलेलन तो एक्सीडेंट होला। 60 से 70% एक्सीडेंट यही खातिर होला काहे कि घर में कोनो प्रकार के शांति नहीं खे। घर में कोनो प्रकार के शांति नहीं खे, यही से ये सब कुछ होत जाला। काम पर जालन, कुछ ना कर पावलन काहे कि मन में शांति नहीं खे। उनकर काम चल जाता, जानत हई एकरा पीछे कारण का बा? काहे कि मन में शांति नहीं खे। आदमी के घर में लौटते ही औरत लोग नरक दिखावेली। यदि पति के आवे में घर में देर हो जाए तो अपना पति पर संदेह करेली। मेहनत करेलन पति, मुश्किल से कमालन पति, पालन पोषण करे वाला पति जब मेहनत करके आवेलन तो तू नरक दिखावेलू। अब देखा जा मिकल का कैली। निकम्मा आदमी, काहे नाचत हव? तू अपना के का समझेला? मिकल के इस सगरी सवाल पूछला के जरूरत का बा? यहाँ दाऊद के देख के मिकल का कहली, आई जा देखी जा। तू तो राजा हव, तू अपन शरीर अपना दासी और कर्मचारी के सामने उघरले बड़। तब ऊ निकम्मा कहली। ऊ उनके लज्जित कैली। कोनो काम को तू नहीं खा ऐसन कहली। मिकल जौन मन में आयल ऊ कहे लगली। तो दाऊद ओह समय उनके एह तरह से जवाब दिहले, यहोवा जे तोहरा पिता और अपना समस्त घराना के बदले हमके चुन के अपना प्रजा इस्राएल के प्रधान बनौले, उनका सामने न चली। जब मिकल दाऊद से एह तरह के सवाल करत रहली तो दाऊद जवाब दिहले, हम का कैली? जवन परमेश्वर हमरा के ऊंचा कैलन उन्हीं के सामने, उन्हीं खातिर हम न चली हाँ। हम कोनो राजा हैं ऐसे? हम अपना मन में विचार भी ना आवे दिहली। हम तो बस लोगन के साथ एक होके परमेश्वर के महिमा करत रहली। अगर तू ये बात के नैखू समझत तो हम एगो बात बताओ, तनी ध्यान से सुन। हम यहोवा के सामने ऐसा ही नाचल करब और हम एकरा से अधिक तुच्छ बनब और अपना दृष्टि में नीचा ठहरब। मतलब ई कोनो बात ना होला। अपना आप के नम्र कैल, अपना आप के दीन बनावल, ई कितना बड़ बात बाटे। और अपना नजर में नीच ठहरब और जौना दासी लोग के तू चर्चा कैलू हो ऊ लोग भी हमार आदर मान करिहन। और आगे कहल गइल बा, मिकल के मरला तक यानी साउल के बेटी के मरला समय तक कोनो संतान ना भइल, उनकर कोनो संतान ना भइल। यहाँ लिखल गइल बा उनके कोनो संतान ना भइल। ई बात यहाँ लिखल बा। आज हम एगो बाइबल डिक्शनरी में देखत रहली हैं, यानी ये घटना के बाद मिकल और दाऊद दोनों शारीरिक रूप में कबो एक साथ ना आ सकले।
आज भी हमनी के बीच में ऐसा लोग बाणे जवन खाली पति और पत्नी के रूप में रहत बाणे। उन्हन लोग के आत्मा एक साथ ना मिलेले, शरीर एक साथ ना मिलेला, खाली दिखावा करेलन कि पति और पत्नी बाणे। कारण काहे कि उन्हन लोग में यीशु मसीह नहीं खन। जब भी पति काम पर से आवेलन, आप बेकार के गुस्सा दियावेलू, तू बहस करके लड़ेलू, तू अपना दिल के आज बदल द। अगर ऐसन बाटे त ई मीकल के दिल हवे और ई खाली श्राप के ही जन्म देला और उनकर कोनो संतान ना भइल, उनके बांझ स्त्री के रूप में छोड़ दिहल गई। ऐसे वचन बतावेला। अंत में बतावल चाहत हई, एगो सेवक रहले, वो काफी देर तक सेवकाई कैले और रात के 10-11 बजे घरे आवत रहलन। 5-6 घंटा के यात्रा करे के रहे। यही से वो गांव के जवन लोग रहले ऐसे कहलन, सुनी साहब। वो उनकरा से रिक्वेस्ट करे लगलन, साहब रात के समय यात्रा मत करी, रास्ता ठीक नहीं के, पूरा रास्ता में गड्ढा बा। कौन से रास्ता में कैसन गड्ढा होई साहब तोहके पता नहीं खे। ऐसन रात के समय तोहके यात्रा कल ठीक नहीं के, यही से आप रुक जाई। अगर रउआ ए तरह रात में यात्रा करब तो बहुत थक जाये, यही से रउआ इहमे खाना खा के और इहमे विश्राम करी और तू सवेरे चल जइह। ऐसे ऊ कहले। जब ऊ ई कहत रहले तब परमेश्वर के दास कहले, ऊ कहले कि चाहे केतनो भी जोखिम होखे, चाहे केतनो थका देवे वाला होखे, हमके तो जही के पड़ी। तब लोग कहले कि ना भाई साहब रउआ थक जाये, चाहे हम केतनो थक जाई, बाकी जब घरे लौटेली दरवाजा खटखटाइला तब हमार पत्नी और बच्चा लोग वो बड़ा मुस्कुराहट के साथ और बड़ा प्यार से वो हमरा के गले लगावेलन जा। तो चाहे कितनो परेशानी होखे, चाहे थकान होखे, चाहे दर्द होखे, चल जाला, हमार सगरी थकावट दूर हो जाला। हम यह प्यार से कबहू दूर ना जा सकीला। निश्चय ही हमरा के अपना घर जाए के होई। का कोनो औरत ऐसे कहेली, हमार आदमी कितनो दूर चल जाओ बाकी वो लौट के जरूर ही हैं, काहे कि घर के प्यार और घर के शांति कहीं ना मिल सकेला। ऐसन घर के हम औरत हई, ऐसन घर में हम रहिला। ऐसन आत्मिकता हमनी के घर में होखे के चाही। हम ऐसन घर के पत्नी हई, हम ऐसने घर के गृहिणी हई। यदि रउआ ऐसन कह सकेला तो धन्य बानी, नहीं तो पति के आवे से तू चिल्लाए लगबू। ई तो खाली नरक जैसे बा। वो खुद शांत ना रह सकेली। पति खाना खात हवन बाकी वो चिल्लात हई, चीखत हई। वो तो अपना खुद के चैन से खाना भी ना खाए देली, आधा पेट खा के पति उठ जालन। ई ठीक नहीं खे बहिन। दाऊद और मीकल का विवाह तो आशीष वाला विवाह बिल्कुल ना रहे। हम तोहरा के एगो बात बतावत हई। एगो आदमी फ्लाइट से आवत रहलन और पैसेंजर फ्लाइट होखला के कारण दूसर यात्री भी उनकरा संगे जात रहलन। जब बाहर अइलन तो का देखलें कि उनकर पत्नी और बच्चा लोग उनकर आके इंतजार करत रहलें और ऊ सब देखत रहलें। उनकर पत्नी, उनकर बच्चा लोग उनकरा पासे दौड़ के अइलें और फिर वो अपना पिताजी के प्यार से गले लगा लिहलें। ऊ लोग उनकरा के प्यार से गले लगा लिहलें। ये सब देखला के बाद दूसर का आदमी यात्री रहलें पूछलें, जबकि पहचान ना रहे। उन्हन लोग के ऐसन व्यवहार करत देख के ये सोचलें कि ई परिवार बहुत दिना से एक दूसरा से बहुत लंबा समय से दूर रहल हुई हैं। यही से ई लइका आके अपना बाप के और ई औरत आके अपना पति के गले लगावत हई। ऊ वहाँ पे कुछ ना कहलें। जैसे ऊ जात रहलें तो दूर से इहो भी पीछे जात रहलें। ऊ ओ पति और पत्नी के पासे आके ऐसे पूछत हवें, तो हम लोग कितना समय के बाद मिलत हवा? तब ऊ पति कहलन कि ई सब का हवे, यानी तू तो दूर रहत होखबा, तू कितना समय के बाद वापस अइलह? बस 2 दिन भइल बा। अरे का बात हो गईल? काल और परसों खाली 2 दिन भइल बा। परसों गईली, आज अइली। का बस 2 दिन भइल? हाँ जी। ई परिवार तो प्रेम के बंधन में बंधल रहे। बस 2 ही दिन में ऊ प्यार, ऊ मोहब्बत, ऊ एकता और एक दूसरा के ना छोड़े वाला जौन बंधन रहे। कई बार जब पति दूसरा देश में रहेलन, चाहे वो ट्रेन में जाओ चाहे फ्लाइट में जाओ, पति अपना पत्नी से बात ना कर सकलन, पत्नी अपना पति से बात ना कर सकिली। ऐसन दशा में यदि आज रउआ ऐसन परिस्थिति से जात हई, हम विनती करत हई कि अपना के बदली। दाऊद जब घरे आवत रहलन तो नरक दिखावे ना आवत रहलन। वो पत्नी के मारे खातिर ना आवत रहले, मुसीबत में डाले ना आवत रहले, अपना घर के आशीष देवे आवत रहले, घरे आशीष देवे जात रहले। जब बाप हई तो या पति हई, जब रउआ घर में आइलन तो परिवार के लोग रउआ से खुश होखे के चाही।
वेश में आके, आवेश में आके या शराब के नशा में आके रउआ जानवर जैसे व्यवहार करत हई तो अपना परिवार के नरक देखावत हई। मिकल के जैसे रउआ क्रोधित बानी त यदि तोहरा के अपना पति के दिन भर सतावे के बाद दुख देवे के बाटे, रउआ उनकरा बारे में हमेशा निंदा करे वाला बाड़ू, उनकर मजाक उड़े वाले औरत तू बाड़ू त तू एगो बांझ औरत के जैसे ही रह जइबू, तोहार कोनो संतान ना होई। दाऊद और मिकल इनकरा बीच के जौन झगड़ा बा और ई जौन परिवार हमहन के सामने एगो नमूना रूप में बा। ई परिवार तो जैसे बिना यीशु मसीह के बा। ई परिवार परमेश्वर से दूर बाटे। यदि रउआ ऐसन मार्ग से जात हई तो हम विनती करत हई, तो प्रभु के नाम से विनती करत हई कि रउआ सभे आगे मत जाई। आज ही अपना जीवन के जांची। रउआ पति और पत्नी एक साथे बैठ के बातचीत करी। हम मिकल जैसे जियत रहली, हमरा के माफ कर दें, या हम बुरा पति बन के जियत रहली, हमके माफ कर द। और एकरा बाद हमहन परिवार के ईश्वरीय रूप देवे के बच्चन के सामने अच्छा माई बाप के समान जियल जाई। परमेश्वर हमनी के घर के आशीष दें। परमेश्वर हमनी से आनंदित और खुश होखें। ऐसन हमनी का अपन परिवार बनावे के आई जा प्रार्थना करी जा कि परमेश्वर हमनी पर ऐसने कृपा करें। महान दयालु और प्रेमी परमेश्वर पिता, दाऊद तो बियाह कर लेले रहलन, एहमे राउर इच्छा का बाटे ना जान के भी शादी कैलें। ऊ ऐसन स्त्री से बियाह कैलन जो परमेश्वर के ना मानत रहली, और एकर दाम उनके चुकावे के पड़ल। उनकरा घर में कोनो शांति ना रहे, अपना ही घर में नरक के अनुभव करत रहले। हमार ई प्रिय लोग जवन आए वाला दिन में शादी करी हैं, रउआ दर्शन में बात करी। ऐसन दिल द कि इन्हन लोग के विश्वासी पत्नी मिले, या जौना लइका से शादी करे के होखे ऊ विश्वासी होखे। फैसला लिहला के अनुग्रह करी। दाऊद तो बस अपना घराना के आशीष देवे जात रहले। ऊ तो अपना घराना के आशीष देवे जात रहलन, और उनकर औरत मिकल ऊ तो उनकरा साथे उनकर भरपाई गलत रीति से कैली, और ऊ एगो बांझ भैली। यदि हमहन में ऐसन कोनो औरत बाड़ी, अगर केहू ऐसन बाटे और अपना दशा में बहुत क्रोधित बाड़ी और राक्षस जैसे जीवन बिताए वाला हर एक पति के रउआ बदल दें। जवन लोग आज ई सुनले हवन ओके पालन करे के अनुग्रह दें। अब से आगे ई अपना घर के स्वर्ग जैसे बनावे, ऐसन कृपा इनके प्रदान करी। हर एक पति और पत्नी के ऊपर ई कृपा प्रदान करी, यीशु के नाम से आमीन। हमार पता बा कलवरी पोस्ट बॉक्स नंबर 30, कुकटपल्ली, हैदराबाद 72।